साधू संत हनु केगे, याचसाठी केला ठास लागो, शेवटचा दिवस गोड व्हावा। करताणी मिठो व्हे सारू, आज लागो राम नाम अन सवार अन्नदान। आणि हाई कार्य घडान लायवाळ हमार उत्तमराव आनंदराव राठोड, विजय आनंदराव राठोड, ये दी बेटा, आणि विलास उत्तम राठोड आणि राहुल उत्तम राठोड, ये दी पोत, आणि बापूर बेटी आणि एक बेटी आणि दी बेटीरो परिवार, दी बेटारो परिवार, हाई मोठो आचो आनंदेरो परिवार छोडताणी हमार बापून जाणू लागो, सेन आपणेन जाणू छ। आणि मात्र म्हणजे पामराशी काय थोर पण लागो, पायची वान पायी बरी। वा, वा, वा। आणि दुसर महत्वेर बात, हमार बापू TV YouTube channel हुडी येन सबस्क्राइब करो, येन लाइक करो। कारण एक नानक्या नानक्या भजन्यान सारी कोना कोना भारत देशेम जर फेरो विये, तो हमार बापू TV वाळो दिनेश भाऊ हुडी वाळो, ओन सबस्क्राइब करताणी ओन लाइक करो आणि शेअर करो। आणि करताणी मज पामराशी काय थोर पण पायची वान पायी बरी, म काई खूप ज्ञानी पंडित मनक्या छेनी। म तमार नानक्या सो मनक्या, पायची वान पायी बरी म्हणजे तमार टांगेर जोडा सरीको। बरोबर? म काई मोटो महान कविकार छेनी, पण जको मार ज्ञान तमारो, आवाज मात्र मारो। हा। वाते तमारी, आवाज मारो। वाह। येर माईती एक कम जादा जर वे जाय, तो तमार माँ बाप, म तमारो नानक्या सो बेटा करताणी मन माफ करियो, अशी इच्छा बाळगताणी मार छोटे से कार्यक्रमेन सुरुवात कराळो छू। मन अत कार्यक्रमेन बलायवाळ, हमेन मार कळजेती का प्रेम करेवाळ हमारो राजू भाऊ। वाह। अतेर जमाई आणि हमारो माधव भाऊ आणि हमारो बाळू भाऊ, ये बलाय आणि वो एकलेच कोनी बलाय, तो तमार तांडे मार नायक नसाबी हसाबी डावे साण कारभारी, हा। लावा लष्कर शेवेन बलाय, मन प्रेम किदे। हा। प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा क लागो, प्रेम हा जगाचा विसावा। तमार सरपंच, उपसरपंच, अधिकारी, पदाधिकारी, तमार सेर आशीर्वाद लेताणी मार नानक्या छोटे से कार्यक्रमेन सुरुवात कराळो छू। जगद्गुरु सेवालाल भगवान की जय। राजा रामचंद्र भगवान की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। डॉक्टर तपस्वी रामराव महाराज की जय। सब संतन की जय। गुरुवर्य भोजदास महाराज की जय। ए नाके माई भुरिया हाते म तलवार। ए वागे वाली वागे पर वेलो असवार। ए वागे वाली वागे पर वेलो तलवार। ए वागे वाली वागे पर वेलो असवार। ए वागे वाली वागे पर वेलो। ए भीमा नायक बेटो तपेना। बोल, बोल। छेनी रे ओरे पेटेना। वाह भाई, वाह भाई, वाह। तपेना, उतो बेटो रे भगवान। ए वागे वाली वागे पर वेलो असवार। नतली हाते म तलवार। ए वागे वाली वागे पर वेलो। संतोष। हा। भीमा नायकेर वायान 12 साल वेगे। वाह, वाह। 12 सालेर माई एकही बाल बच्चा कोनी हुए। जना भीमा नायक धर्मणीन के लागो। काई? नायका, के लागो, हा। म जपे तपेन जारो छु। जारो। अन जपे तपेन जाय शिवाय के लागो मार्ग मळेवाळो मार्ग मळेवाळो छेनी। अबे। आपण झोळी हालेवाळो छेनी। छेनी। आणि गोदो भराळो छेनी। भराळो। ए नाके माई भुरिया हाते म तलवार, वागे वाली वागे पर वेलो असवार। ए नाके माई वागे पर वेलो असवार। ए नायक मारो बेटो तपेना। वाह भाई, वाह भाई, वाह। ओरे पेटेना। बोल भाई, बोल। 12 साल, 12 वर्ष वेगे रे भगवान। ए वागे वाले वागे पर वेलो असवार। ऐ नतली हाते म तलवार। वागे वाली वागे पर वेलो। वात काई हेगो मालम छ? काई? भीमा नायकेर वायान 12 साल वेगे, 12 साल वेगे जना जको बालबच्चा छेनी, बालबच्चा छेनी। संतोष, तार वायान कतरा साल वेगे रे बेटा? मार वायान 35 वेगे। तार 35 वर्षेर माई तार वाया वेन कतरा बालबच्चा वे? तीन। तीन बालबच्चा, तीन कतरा वर्ष वे बालबच्चा तोन? वो गॅप घणे मोठे। हा। तोन तो 2 वर्ष वेगे नी? हा। वो भीमा नायकेन 12 साल बालबच्चा कोनी वे। वा, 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 काई नायक दुसरो धुंडो काई? कोनी, कोनी। ए जप तपेना बेटो भगवान। वा, वा। ए नायकणेन केरो म जावो तपेन। वाह भाई, वाह भाई, वाह। हा। देवी वेगी रे परसा। हे वागे वाले वागे तर बेजोया जय। हे नागे माई माई हाते म तलवार। वागे वाले वागे पर बेजोया जय। जना मात्र भीमा नायक जपेन बेसगो। तपेन बेटोन एवढी धर्मणी याडी काई गचे बेटी काई। काई? एवढी धर्मणी याडी जप किदी, जप। करे। जप म्हणजे काई? हा। जप म्हणजे पृथ्वीर पूजा किदी। वा, आपण वा। आब बी चोको पुराता नी बाबू चोको। ये पृथ्वीर पूजा कजोन। हा। जो धर्मणी याडी पृथ्वीर पूजा किदी, पृथ्वीर पूजा। हा के। जगदमीरो लगायो ठाळो। वा, वा, वा। जगदंबे याडी बोल वेगी परसाळ। बोल भाई बोल। साती देवी, हा। साती देवी वंदरे आई भगवान। ए वागे वाले वागे पर ए नागे माई नतलिये हाते म तलवार। ए वागे वाले वागे पर बेजोया जय। जना साती देवी प्रसन्न वेगी। ओम नमो जगदंबाय नमः। हा। ओम जगदंबाय नमः। वा, असो वा। स्वर ध्वनी चालरो। चालरो। जना मात्र। काई छे? जना मात्र साती देवी प्रसन्न वेगी। सत प्रसन्न। वेगे। करताणी मात्र। काई? काई वेगो मालम छे? हा। साती देवी प्रसन्न वेगी। वेगी। प्रसन्न वेगी जना काई केलाग नायकेन? काई के? ए नायक मारो बोला रे मना। बोल भाई बोल। ए आंखी खोलन बापू देख भगवान। अन धन, अन धन काई रे चाव भगवान। ए वागे वाले वागे पर बेजोया जवान। नतलिये हाते म तलवार। ए वागे वाले वागे पर बेजोया जवान। जना मात्र काई वेगो मालम छे? काई? साती देवी प्रसन्न वेगी, नायक आंखीन खोल के लागो। हम प्रसन्न वेगी छा। तोन अन धन काई कमी जको मांगल, जको। मांगे। ए अन धनेरी याडी कमती छेनी। धोळो तो धन याडी धगाळो रेनी। बेटी बेटा, ए संतती माना रे छेनी भगवान। ए वागे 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 पर ए वागे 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 पर। या अन धनेर काई कम छ केलागो? काई? 3755 गौधन छ। हा बे। मन काई कम छ। छे। पण तन चावच काई? काई छेनी केलागो, 12 साल वायान वेगे, एकई बेट बेटा जी। पुत्र फळपुत्र छेनी। आसो बेटा दे केलागो, सारी जगेर माई ओरो नाम वेई चाय, सारी जगेर माई लाल वेई चाय, सारी जगेर माई अमर वेई चाय। वाह, वाह। वसो बेटा दे, वसो बेटा। ये भजने खुश होता है हमारो मात्र। काय? जना काय वेगो मालम छे? जना केलाग 3755 गौधन छ। मन काई कमी छेनी। जना ओर वास काई केलागो मालम छे? काय केलागो? ए या। आसो बेटा दे, आसो गुंडा दे केलागो मन। सारी जगेर माई ओरो नाम अमर वेई चाय, अमर वेई। ए काळिया कुंडे मा याडी कीदी आंघोळी। ए घस घस काळी मेलेरी गोळी। ई गोळी दे दो रे भगवान। ए नागे माई भुरिया हाते म तलवार। ए वागे वाली वागे परे जो ए। जना मात्र गोळी लेजान देते खमर। 9 मिना 9 दनेन, 9 मिना याडी धर्मणीर पेटेम गर्भ रेगो, गर्भ। अरे वो जना, जना जो हमार जगदंबा याडी गाना बोली, गाना। वतरा रे माई मात्र काई की मतलब छ, 9 महिना 9 दिनेर बाद सेवा भायारो जन्म वेगो, जन्म। आसो जन्म व्यो। वो सेवा भायार जन्मेती मात्र, वो तो मात्र सारी जगेन आनंद वेगो, आनंद छ। 12 दिनेरो बारसा कीदे, बारसा। कुणे हलायो सोनी पालणो, पालणो। कुणे हलायो सोनी पालणो, पालणो। साती देवी हलाई ओरो पालणो, पालणो। मारी देवी हलाई ओरो पालणो, पालणो। कुणा देरो चा ओन लटको झटको। कुणा देरो चा ओन लटको झटको। साती देवी देरी चा ओन लटको झटको। मारी याडी देरी चा ओन लटको झटको। हो, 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 हो। जना मात्र, हा, हा। जना मात्र वो साती देवी प्रसन्न वेगी आणि वो भजने खुश हमारो गोविंद बात करताणीन। काय? वो सेवा भायान मात्र। वा, वा, वो सेवा भायान मात्र बलायर छे, बलायर। अच्छा। तू आजोनी, आजोनी सेवा लाल रे, तू आजोनी, आजोनी बाबा लाल रे। आजोनी, आजोनी सेवा लाल रे। तू आजोनी, आजोनी बाबा लाल रे। छोरी राजा रे प्रभु नाव लगायो। ए बेटो, बेटो नावेन तू तो जगायो। बेटो, बेटो नावेन तू तो जगायो। बेटो, बेटो नावेन तू जगायो। तू आजोन आजोनी बाबा लाल रे। तू आजोनी, आजोनी सेवा लाल रे। तू आजोनी, आजोनी बाबा लाल रे। तू आजोनी, आजोनी सेवा लाल रे। हो, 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 हो। लाल रे, तू आजोनी, आजोनी बाबा लाल रे। आजोनी, आजोनी सेवा लाल रे। तू आजोनी, आजोनी बाबा लाल रे। सवा महिना तोन झुरमोती लावो। बाबा। तारे नामेन प्रभु हर घड़ी गाओ। तारे नामेन प्रभु हर घड़ी गाओ। तारे नामेन प्रभु हर घड़ी गाओ। अब तो बेटो, बेटो नावेन लंगायो रे। तू आजोनी, आजोनी सेवा लाल रे। तू आजोनी, आजोनी सेवा लाल रे। तू आजोनी, आजोनी बाबा लाल रे। हो, हो, हो। सेवा भाया पासारो डाव रमरो। जना वतरा रे माई काई केलागो? ओर बेटे जोको सख्या सोबत्या केला। सेवा भाया, तार हात केती भिजागो केलागो। अरे एक झुरी राजार नाव केलागो, डगमगारी ती झुरमोतीर बेपार करे जेर, मन हाक मारो केलागो, हाक मारो जना म बेटो बेटो नाव लगाओ। सेवा भाया, अतरी वाते लबाड बोली छी काई रे? आते ती बेटो बेटो केलागो, तू कती सेवा भायार नाव लंगाई छी काई? कना लंगाय रे? हा, जना केलागो हनु कोनी रे। वात हनु कोनी केलागो, अन वात हनु छ, काई छ केलागो, सवा महिनान केलागो मन झुरमोतीरो टोप लावा छ, टोप। ये भजने खुश हमारो रुद्रा पब्लिक कॉन्ट्रैक्टर 51 रुपया। हाँ। आणि भीमराव भिकू जाधव 51 रुपया, अनुसया भीमराव जाधव 51 रुपया, राजेश भीमराव जाधव 51 रुपया, छाया राजेश जाधव 51 रुपया, इंदल भीमराव जाधव 51 रुपया, अंजनाबाई इंदल जाधव 51 रुपया, रुद्रा राजेश जाधव 51 रुपया, 51 51 रुपया दिने, एक हाते दिने, एक हाते देता सेवा भायावन अनेक अनेक हाते दे, कोटी कोटी हाते दे इच्छा करू आणि करो जे कामे बरकत मळ कर इच्छा करू। जना काई होगो मालम छ? काई होगो? एक सवा महिना केलागो, मन झुरू मोतीरो टोप लावलो, टोप है। सवा महिना रे झुरी राजा आयो। बाबा। झुरे मोतीरो टोप लायो, झुरे मोतीरो टोप लायो। जना जागे माई हो राजा रे, तू आजोनी आजोनी सेवालाल रे, तू आजोनी आजोनी सेवालाल रे, तू आजोनी आजोनी बाबालाल रे। हो, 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 हो। जना मनक्यान कना खरो वाटच? कना वाटच? मनक्यान प्रूफ मळ जाव जना। हावे। मनक्यान आखे देखी घटना कळ जाव जना। ओन मात्र, हा, वो लोकुन वाटो, वो सोबत्यान वाटो, सख्या पंथान वाटो, हा, की खरो सेवा भाया पासा डाव रमतो रमतो, ये झुरी राजार केलागो नाव लंगायो, नाव लंगा। हमारो कैलासवासी आनंदराव गेमा राठोड, ये बापूर नामे पर ओनूर बेटा उत्तमराव राठोड, वो मात्र ओर बापूर मात्र आत्मान त्रिकाल शांती म्हणून करताणी 51 रुपये दिने, एक हाते देता सेवा भाई कोण कोटी कोटी हाते तक इच्छा करू। धन्यवाद। आणि ओनूर साथो साथ हमारो बाबू गजू राठोड, गणू राठोड, ये बापूरो झिलकरी, ओनू सामुती कतरा? 21 रुपया तोडी लिस्ट के जाण। हा, ठीक छ, ठीक छ। 21 रुपया दिने, एक हाते देता सेवा भाई, अनेक अनेक हाते तक इच्छा करू। धन्यवाद। हा, कोनी वो अंगज मन केते। वा, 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 चालेल। जना काई वेगो मालम छ? हा। झुर मोतीरो, वा, टोप ओन लाय जना मनक्यान, हा, सोबत्या लोकुन खरो वाटो, खरो। ओ, वा। अरे, झुरी राजार नाव लंगा ना कोरे, वो काई गोर माटी रे काई। एक कोर, एक कोरे नाव लंगावे। हम तो ओर गोर छा, गोर। हमार नाव मात्र लंगावत पण भरोसो चाव, भरोसो। ये भजनेम खुश होताणी हमारो मोतीराम फुल्लाजी पवार लहान करवण समिती 101 रुपया, धन्यवाद। एक हाते दिनो सेवा भाया कोटी कोटी हाते तक इच्छा करू, धन्यवाद। आणि ये हमारो बाबू किसन आडे वाळकीकर छ काई? वाळकीकर, ओनू सामुती 51 रुपया व, एक हाते दिनो सेवा भाई, अनेक हाते देके इच्छा करू, धन्यवाद। हा। आणि ओनूर साथो साथ हमारो तालीराम सोमला पवार, राहणार लहान तांडा, यांच्यातर्फे 51 रुपया, एक हाते दिने सेवा भाई, अनेक अनेक हाते देके इच्छा करू, धन्यवाद। करताणी। काय? करताणी म 33 कोटी देवेरो नायक गणपती, येन छोटेसे मार दी शब्देर माई हाक मारेवाळो छू। वा, वा, हाकार। हा। हावे। गणराया रुडी रुडी आजोनी रे, मारे नावा तारे बिना चालेनी रे। ए मुंडे वाळो धाटो धाटो आजोनी रे। ए अनिल कुळेरो तू भगवान। बाबा। आणि आकारे मारे। बोल भाई, बोल। हरी बेटोची दाना। वा, वा। ए भजन मा धाटो धाटो आजोनी रे। तारे बिना मारे जो रे रे। धाटो धाटो आजोनी रे। जना मात्र काई वेगो मालम छ? जना काई वेगो? ए गणुराया। तोन आणू लागच। मार 3.5 हातेर नैया, ये संसार सागरेर माईती लगायो तू छे तू। अन मार आत टाइम हेगो करताणी, म एक, ए मनक्या, तू जलमेन आवगो रे। ये जलमेन आताणी काई करेरो, काई? करेरो। मारो जलमेरो करले समोल। देखताणी चलो जाए तोल। बोल भाई, बोल। अरे वाती गंगा मा हात धोलनी रा। ए मारे जीवनेरो करले समोल। हात धोयो तो मारो राजा रावळ। बाबा। शिवदा करलिदो भगवान भेन। बोल भाई बोल। ओ संत सरीको तू अगजोनी रा। मारो जलमेरो करले समोल। ए वर पर देखताणी। करले समोल। अरे अरे वाती गंगा मा हात धोल रे। ये भजने खुश वेताणी हमारो नामदेव आनंदराव जाधव तळेगावकर जमाई, वो भी असा मुठी 101 रुपया। वा, एक हाते दिनो सेवा भाया, अनेक अनेक हाते दिनो। इच्छा करू धन्यवाद। आणि मार कार्यक्रमेन आता रजा लूचू, कारण टाइमेर बंधन छे। वा, वा। जुमन संयोजक किये। नाम? रोहिदास किसन जाधव, लहान तांडावर सामती 51 रुपया एक हाते दिनो सेवा भाया, कोटी कोटी हाते दकरी इच्छा करू धन्यवाद। आणि वनूर साथोसाथ हमारो शंकर रामा चव्हाण लिमगाव, वनु सामती 21 रुपया, रामराव कोमा राठोड लहानकर, वनु सामती 21 रुपया, आणि हमारो शकल अरविंद राठोड लहानकर, वनु सामती सुद्धा 21 रुपया आहे। एक हाते दिने सेवा भाया आणि हाते इच्छा करू। आणि हमार संयोजक जू ठेरा मेलेच, जू मंडळीन टाइम दिये, जू मात्र मारे बोबडे मुंडे माईती एखादी चुकी भुली जरी वेगी विये, तर मार मा बाप छो, मार मोठे भाई छो, मारी माता भेन छो, मन माफ करियो कर इच्छा करू। आणो लागो रे सेवक भजने माहो। आलो देवा लालो ये बोले।